बात करबो खैरागढ़ के, जिहां लंबा समय ले मांग के बाद आखिरकार पांडादाह ले मुढ़ीपार के बीच सड़क निर्माण के काम शुरू होइस। फेर निर्माण कार्य के शुरुआत म ही ठेकेदार द्वारा मुढ़ीपार के तालाब तीर ले बिना अनुमति के मुरम के परिवहन करे जावत हे, जेकर बाद अब क्षेत्रीय जनपद सदस्य वंदना वर्मा, अरुणा सिंह ग्रामीण मन के संग मिलके एकर विरोध करत रहिन अउ कहिन कि ए अवैध अउ घटिया मटेरियल के जगह बढ़िया क्वालिटी के मुरुम के प्रयोग करे जाए, असन विरोध प्रदर्शन करे जाही। नहीं, ये तो पूरा गलत है। ये जो मुरमी है ना, तो वो तो सही ढंग से नहीं है, खराब है। कल तो देखे हों तो आता फिर मुढ़ीपार से, पांडादाह से मुढ़ीपार रोड है ये, लेकिन ये सही नहीं है मुरमी, गलत है। वो ठेकेदार मन ह मनमानी करत हे, अपन हिसाब से लात हे, मतलब जनपद सदस्य ला नहीं पूछत हे, कोई नहीं पूछत हे, बताबे नहीं करे। अधिकारी मन आथे कि नहीं आए दौरा में देखे ला, ये रोड कैसे होत हे, गलत काम? कोई नहीं आत हे अभी देखे बर, कोई नहीं आत हे। काम तो अच्छा नहीं है वहाँ के, मटेरियल भी मतलब गुणवत्ताहीन है, मुरुम भी अच्छा नहीं डलत हे, ना पानी वानी कुछ भी नहीं डलात ओमा बढ़िया से। मैं खुद वो दिन मुढ़ीपार जात जात गिर गे रहेंव रोड से। लगातार ये हमेशा देखे ल मिलथे कि जो भी निर्माण कार्य होथे सड़क निर्माण के, ओमे बिना रॉयल्टी के मुरुम के इस्तेमाल, ये मामला कोई नया नो हे। अउ अभी पांडादाह से मुढ़ीपार के बीच में सड़क निर्माण होत हे, आप मन देखत हो, ये कार्य चलत हे। ये सड़क निर्माण के विरोध में ये क्षेत्रीय जनपद सदस्य हे, जेन दू अलग-अलग क्षेत्र के जनपद सदस्य मन ह विरोध दर्ज करवा हे। उकर कहना है कि हम ये मामला ला लेके एकर विरोध में कलेक्टर महोदय ल भी ज्ञापन सौंपेंगे। अभी साफ तौर पे उखर सिर्फ एक बात के लिए वो मन ह ज्यादा विरोध करत हे कि एमे मुरुम जी के इस्तेमाल जो करे जात हे, वो मुढ़ीपार के तालाब के बगल से खोद के लाए जात हे। कोई भी देख सकथे, अभी सामने में खुदाई चलत हे, वहाँ से ही खोद के लात हे। ना ओमे गुणवत्ता हे और ना ही कोई रॉयल्टी पटा हे, कखरो परमिशन हे। तो ठेकेदार के मनमानी चलत हे, इसे कहना है जनपद सदस्य के। अब देखथन आगे एमे गुणवत्ता में सुधार लाथे कि नहीं लाए, अउ आगे।